जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है अपन चैनल नेहा छोटू साहू में। अभी फिर से हमन घूमे बर आन संगवारी हो। कहाँ हन? जिहाँ हमर शादी होय रहिस, उहाँ हन। मतलब मोर शादी तो मोर माँ घर होय रहिस हे, एकर शादी इहाँ होय रहिस हे। अरे ओकर लिखा है, एकर नाम, मोर नाम लिखा है, फलाना संग नेहा, ऐसे करके। ए, प्रसाद देवत हे दे। ए हरे हमर नाना, मतलब माँ के पापा हरे। नान चला पाए। मस्त। लइका मन हे दे। फोटो खींचत हे दे नाना। यादगार रही। खाए बर खींचत हे का? सब ला खाऊं कि के करत हे? खाए ना खुआए लड़की है, बस अइसने चगली बस होला। ये हमन बैठे बर जावत हन। हमर दीदी ह हमर नानी गाँव में है ना, मतलब ए है ना, मोर नाना ससुर गाँव हरे, आए हन तेन ह। अब इहाँ मोर बड़े, मतलब सॉरी, चाचा के बेटी आए हवे इहाँ घर में। गाँव में एकदम अच्छा रीति रिवाज रथे। आदमी दीदी बैठे हे एकरा। कहाँ जावत हस? अभी हमन घर जाथन संगवारी हो। कइसे लागिस छोटे से ब्लॉग, कमेंट करके बताहू। जय जोहार, जय छत्तीस।